कौन कहता है जवानी में कयामत नहीं होती? कौन कहता है जवानी में कयामत नहीं होती? कि शमा को परवाने से शिकायत नहीं होती। अरे शादी से पहले सोच लो हजार बार यार, इसमें सजा उम्र कैद है, जमानत नहीं होती। क्या बात है, वाह, वाह, वाह। तो एक बार जोरदार ताली के साथ में स्वागत करो डॉक्टर अशोक आकाश जी के। स्वागत है, स्वागत है भैया। चार लाइन से शुरुआत करूं। बिल्कुल। बहुत बढ़िया संचालन करत हे हमर जयकांत पटेल जी हा, अउ हमर सब्बो संगवारी मन के ऑपरेशन कर करके उतारत जात हे। हाँ। गुरुजी हरे हा, तो आवन हम गुरुजी का ऑपरेशन करथन। स्वागत है भैया। ये मंच में दू दू झन डॉक्टर बैठे हैं, तो एक आध झन के तो ऑपरेशन हो जाए। बिल्कुल। तो रात दिन ट्यूशन पढ़ाए गुरुजी, स्कूल में आके ऊंघाए गुरुजी। वाह। रात दिन ट्यूशन पढ़ाए गुरुजी, स्कूल में आके ऊंघाए गुरुजी, अपन मन मर्जी चलाए गुरुजी, जे ट्यूशन नी पढ़े ठठाए गुरुजी। आहा। अउ कथे कि हमर नौकरी तो हवे जी सरकारी, हमर नौकरी तो हवे जी सरकारी, लइका ह चाहे फेल होय, चाहे ओला जेल होय, हमर नौकरी तो हवे जी सरकारी, तनखा भर मिल जाए छोड़ दुनियादारी, लइका ह फेल होय चाहे ओला जेल होय, कहूँ असरकारी होय स्कूल सरकारी। प्रार्थना म खड़े खड़े जम्हाए गुरुजी। क्या बात है, क्या बात है, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। शानदार, वाह। वाह, वाह। फुरफुंदी असन सजे संवरे मैडम संग ऑफिस में गप लड़ावत रथे। वाह। फुरफुंदी असन सजे संवरे मैडम संग ऑफिस में गप लड़ावत रथे। पढ़ई लिखई के नइये ठिकाना, नेतागिरी के नशा चढ़ावत रथे। अउ ब्लैकमेल करे परीक्षा के दिन में ठउका हड़ताल मड़ाए गुरुजी। बहुत अच्छा, वाह, वाह, बहुत अच्छा, क्या बात है, जोरदार तालियां। बहुत बढ़िया। अभी हमर एक झन संगवारी ह पियई खवई वाले के बारे में बात करत रहिस हे। पियई खवई बहुत अच्छा बात है भैया, पियो खाओ, बहुत अच्छा बात है। देश चलत हे। मैं एकर बर मदिरालय लिखे हों, एक मदिरालय लिखे हों। वैसे पीने को तो मैं भी सुबह शाम पी लेता हूँ, हाँ। इसीलिए थोड़ा सा शान से जी लेता हूँ। बहुत जरूरी है। तो मैं तो आगे चलकर मदिरा प्रेमी संघ बनाऊंगा और उस संघ का कार्यालय मदिरालय में लगाऊंगा। क्या बात। मैं तो आगे चलकर मदिरा प्रेमी संघ बनाऊंगा और उस संघ का कार्यालय मदिरालय में लगाऊंगा। जो दिन रात हो चूर नशे में, उसको अध्यक्ष बनाएंगे। क्या बात, वो बहुत भरी हुई बोतल मतदाता को प्रत्यक्ष दिखाएंगे और चुनाव चिन्ह में सूरज चांद क्या, हम तो बोतल मांगेंगे। ये बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। चुनाव चिन्ह में सूरज चांद क्या, हम तो बोतल मांगेंगे। चुनाव आयोग को भी कई पेटी बोतल मुफ्त बांटेंगे। क्या बात है, वाह। बढ़िया, बढ़िया बात। चुनाव कार्यालय भी मदिरा से तरबतर होगा, दूसरों की देखा सीखी हम पर भी तो कुछ असर होगा। इस तरह बहेगी पूरे देश भर में मदिरा की गंगा, पिए बगैर सोएगा नहीं भले भूखा सोए लफंगा। क्या बात, बहुत बढ़िया। क्या बात है। तो सोचो, कोन नंगावत तुंहर कांवरा ला, अउ ओदारत हे कोन लहलहावत तुलसी चौरा ला। अरे चिन्हव तुंहला कोन चुहकत हवे गरती कस, हवो अतिक सिधवा कहीं नहीं दिखे बावरा ला। तो घर के बोझा बाई ऊपर, अउ दूसरा खेती में धसे हे कमावत हे, बाप पिए दारू बेटा सीसी बेच के डबल। वाह, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। घर के बोझा बाई ऊपर, दूसरा खेती में धसे हे कमावत हे, अउ बाप पिए दारू बेटा सीसी बेच के डबल रोटी खावत हे। त पहाती कुन सूत के उठथे, झटकुन गोबर कचरा करथे, अंगना लीप के पानी भरथे अउ चाहा बनावत हे। तब उठथे अउ चाहा पीथे, गाय बरदी खेदे जाथे, उही डहर गप लड़ाथे, खाए के बेरा आवत हे। अन्ना दे के नहा के आथे, ताते तात चुरोथे अउ खुद चटनी बासी बगोनिया म धर के कमाए ल जावत हे। बेरा बुती घर में आथे, चूल्हा में आगी सुलगाथे, अउ चाउर धोए बर देखथे त मड़सा ल खाली पावत हे। बहुत बढ़िया। काला ओ कहिबे आँखी फाटे रहिगे, टूरा ह चाउर ला बेच के आवत हे अउ चुप्पे अपन ददा ल पइसा ल धरावत हे। कतिक ल सहिबे बात दू ठन कहिगे, देख बेटा के चरित्र छाती फाटे रहिगे, ओकर ददा ह दारू पी के नंगत ठठावत हे, त टूरा ह बढ़िया, बढ़िया, बहुत बढ़िया। अरे कब चेतहू भइया, तुंहर सपना ह छरियावत हे, ये दारू के बोतल खातिर जिनगी ह मरियावत हे। त अंग्रेज असन खूनी व्यापारी होगे हमर सरकार, हमरे खून पसीना के संग करत हे व्यापार। मेहनत के कीमत ला जानो अउ झन छुओ शराब। तन बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत सब बढ़िया, बहुत बढ़िया। तो कहे अशोक आकाश, शराबी झन कहलाओ भाई, परिवार के सपना टुरइया, तोर बर मरही कोन करलई, तोर बर मरही। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। अउ आवन एक ठन हास्य से जुड़ के। स्वागत है। का हे? हाँ, कवि मन ल तुमन अइसने मत समझो, बहुत लफाड़ू होथे कवि मन, समझे ना? अति कुछ बोलइया आदमी हे ना, दुनिया भर के 18 घाट के, के घाट कथे भइया? ये सबसे हमर मन के बुजुर्ग आदमी, एकरे ही ये पूछना पड़ा। का हे, बुजुर्ग आदमी एक झन रखे से ना 18 खून माफ होथे, हमन हे एकर पीछू उतर जाथन। तो रात के 10 बजे पंचायत चौक में लफाड़ू टूरा मन सकलाय रहय। जति गांव मन में होथे ना, का हे, जितना भी योजना बनथे ना, रात के 10 बजे के बाद बनथे। क्या बात, क्या बात, क्या बात। खाए के बाद। अब जइसे लक्ष्मी माता ल मड़ाइस होही, तब वो रात के 10 बजे सोचिस होही का कि दिन मान बिहनिया ल जो सोच डरिस होही। त का हे, हमर मित्र मंडली पीछू में कवि मन बइठे हे, सब के सब गणेश मड़ा हे। हाँ। अब मोर ख्याल से ये जे हाव हाव कहात हे, नींद पर गे, तहू लइका मन घलो मड़ाए होही, सियान मन के बाते अलग, मन तो मड़ाए हे। तो रात के 10 बजे पंचायत चौक में लफाड़ू टूरा मन सकलाय रहय। गप सप मारत बेहड़वा टूरा मन करने के विचार ढकलाय रहय। तो अंगत कस गोड़ पटक के किहिस रमलू टूरा धनेश, एसो के साल इही चौक में हऊ मन मड़ाबो गणेश। त टाइम पास बर ताश खेलबो गणेश जी के आगू में, अउ मिल बांट के दारू पीबो पंडाल के पाछू। वाह, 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 वाह। क्या अरे बात है। भोला के बेटा गजब हे भोला, तेला हमन सुमरबो। हाँ। भोला के बेटा गजब हे भोला, तेला हमन सुमरबो। अउ नाचल नइ आते का होही, रिकॉर्डिंग डांस कर। क्या बात, वाह, वाह, बहुत सुंदर, बहुत बढ़िया। बादर असन ऊंच गणेश ला हम मन मड़ाबो। हाँ, हाँ। बादर असन ऊंच गणेश ला हम मन मड़ाबो, अउ प्रसाद बर पटेल बाड़ी चोराय खीरा चढ़ाबो। हाँ, बढ़िया, बढ़िया। भगवान मड़ा के सेवा करे बर जुलमिल सब अड़िया गे, त मूर्ति के कीमत ल सुन के सबके पुच्छर आ गे। क्या बात। एती ओती कइसनो करके नान्हे गणेश मड़इन अतकी बर। एती ओती कइसनो करके नान्हे गणेश मड़इन, यथाशक्ति तथा भक्ति बामन दक्षिणा चढ़इन। पारा भर के बेहड़वा टूरा मन 11 दिन ले बंधा गे, गणेश भगवान के सेवा म उँकर हाथ गोड़ छंदा गे। क्या बात, क्या बात। बेरा उके चढ़त ले सुतइया पहाती उठ के नहा ले। बेरा उके चढ़त ले सुतइया पहाती उठ के नहा ले। भगवान के बढ़िया आरती के कैसेट पोंगा म बजा ले। बेरा उठती सब मिलजुल के भगवान के आरती उतारे, साफ उज्जर कपड़ा पहिरे भगवान के मूरत निहारे। क्या बात। आरती में चढ़ोतरी के पइसा ला गणेश भगवान के पीठ के भुलका म डारे। हाँ। त निझामा के बेरा उही रमलू टूरा धनेश निकाले। सब कोई सोचे कतिक पइसा हो गे होही भगवान, अवइया साल के व्यवस्था भगवान तिही छ जान। त ओला तो रमलू टूरा धनेश निकाल रहे, कहाँ हे को पइसा। हाँ, हाँ, हाँ। अच्छा, का हालचाल रहा ये बेहड़वा मन के? जब गणेश नइ मड़ाय रिहिन, त नोनी मन ह होवत रहा एमए बीए पास, ये बाबू मन ह खेलत रहा चौक चौक में ताश। हाँ, हाँ। घर के एको बुता नइ करे, घूमे गोल्लर कस छेल्ला, खाए के बेरा घर आए तब गारी दे माई पिल्ला। का करे भुखाए तो रहय कान बोज के खा ले, का करे भुखाए तो रहय कान बोज के खा ले। सोचत रहय हमरो संग कोनो मया गोठ गोठिया ले। क्या बात। खाए के बेरा दाई मन पंडाल बलाए बर आथे, भक्तराज मोर बेटा कहिके मया गोठ गोठिया। क्या बात, क्या बात। गांव भर के गणेश के चर्चा होवत हे घर घर में, ये बेहड़वा टूरा मन हीरो बन गे पाक भर में। हाँ। त का चर्चा होथे? दूसरा पारा के बिलवा लड़ंगा ढेबर्रा कहत गणेश जी ला। अच्छा। दूसरा पारा के बिलवा लड़ंगा ढेबर्रा, हमर पारा के छुक छुक ले, दूसरा पारा के बड़ कीमत के हमर नान्हे सुंदर चुक ले कहत एक फीट के। क्या बात, क्या बात। दाई माई मन का कहत? हमर घर गोलू मन मड़ा हे गणेश, तिहिच में नरियर चढ़ाबो कहत। हाँ। सुनता मड़ा हे। हाँ, हाँ। हमर घर गोलू मन मड़ा हे गणेश, तिहिच में नरियर चढ़ाबो। अउ दूसरा गणेश ला अगरबत्ती घुमा के हाँ। रेंगा देबो। अवइया साल में गणेश मड़ाए बर धर लिन बुता काम। अवइया साल में गणेश मड़ाए बर धर लिन बुता काम, पारा भर के सब लइका मन ला ते सुधार दे गणेश भगवान। बोलो गणेश भगवान की जय।